सरागः सद्वेषः प्रसृमरसरोजे प्रतिदिनं निसर्गादाक्रामन् विबुधजनमूर्धानमधिकम् कथं कारं मातः कदय पदपद्मस्थव सतां नतानां कामाक्षी प्रकटयति कैवल्यसरणिं जपालक्ष्मी शोणो जनितपरमज्ञाननलिनी विकासव्यासङ्गो विफलितजगज्जाड्जगरिमा मनः पूर्वाद्रिङ्मे तिलकयतु कामाक्षि तरसा तमस्काण्डद्रोही तव चरणपादोजरमणः नमस्कुर्मन् प्रेङ्खन् मणिकटकनीलोत्पलमहः पयोधौरिङ्कद्भिन्नककिरणफेनैर्धवलिते स्फुटं कुरुवाणाय प्रबलचरदौर्वानलशिखा वितर्कं कामाक्ष्याः सततमरुणिं नेचरणयोः शिवे पाशायेतामलजनितमः कूपकुहरे दिनाधीशायेतां मम हृदयपाथोज विपिने नभो मासायेतां सरसकवितारीति सरिति त्वदीयौ कामाक्षि प्रसृतकिरणौ देवि चरणौ निशक्तं सृत्यन्ते नयनमिव सद्वृत्तरुचिरैः समैर्जुष्टं शुद्धैरधरमिव रम्यैर्द्विजगणैः शिवे वक्षोजन्मद्वितयमिव मुक्ताश्रितमुमे त्वदीयं कामाक्षि प्रणतशरणं नौमि चरणम्